जय सेवालाल, तम देखरेचो टीवी बंजारा, म सुरेशमा वाते करी जकोण। मालाधारीगळू करन केन कतो सेवालाल बापूर मुंडो देखास। सेवालाल बापून देखणो कतो मालाधारीगळून देखणो। मालाधारीगळून विशेष वागी जकोण आपणेरेमा सुलो पाणी रंगोळी करलेन, पूजा पाती करन, सेवालाल बापूर नाम लेरेस कतो वर्षेन एक दाड। आदरे वर्षेर एक दाड हर तांडेमा देवस्थान छ, हर तांडेम पुजारीगळू छ, हर तांडेम मालाधारीगळू छ। मालाधारीगळू कतो बापू रूपामा देखास ऊ सेवालाल महाराज। सेवालाल महाराजेर माले सुमार 9 दाडेती घालेन अन जकोण पादयात्री करलेन आमलेस। आता गर्भगुडी करन केन तांडो हाव, ऊ तांडेवाळ हरपनळ्ळीर हाव। हरपनळ्ळी समूर साकष्टु आदमी पादयात्रे करलेन तांडेगळूर मालाधारीगळू वेन आमलेच। जोतेगे आपणेरेमा महाराजगळू करन केन कतो केने खेम्मे अनसस, कसेन कतो आ संप्रदाय छ करन कतो महाराजगळू रेणो, गोर संप्रदाय उळसनान भक्तादिगळू कतरा मुख्य को, आपणेरेम स्वामीजीगळू बी अतरा मुख्य करनन। जोतेगे रमेश महाराज छ आपणे जतीन, रमेश महाराज काई कच, मालाधारीगळू जोतेन आमलेच, ओनु वाते करामा। जय सेवालाल बापू। जय सेवालाल। सर्वप्रथम 3 टीवी बंजारा इंदर भगवान सेवालाल येनेन बुद्धि आतीज, शक्ति आतीज आणि समाजेर काम कर, रेशमाबाई समाजेर काम कर रही छ। जो समाज की बात करेगा, देश पे राज करेगा। खूब आनंद होगो। रामराव बापू दिल्लीन जो करन केरो तो, म दिल्लीन जारो तो रामराव बापू केना को मन, रमेश कर्नाटकेन जो। भजना नायक ई कर्नाटकेन आताणी कगलकटी नाम प्रोग्राम लिदे। आणि समाजम बापू, समाजम बालबच्चान सालाई शिकाव। बालबच्चान सालाई शिकाव, नायक कोण छ, डाव कोण छ, कारभारी कोण छ, ई जाणेन चावच। भगवान सेवालाल, ई 300 दिस 281। येर आंग उठो जकोण जागा, पोरा गडेर जागा, आती चिंगे भायार जागा छ, मातो टेकेर जागा, मातो गडार जागा, तीन ठाकेप छ। ई भायागड, सेवागड, पोरागड। येरे करता आज आनंद वाटे रेशमाबाई। हे महाराष्ट्र मासो छेनी, पण कर्नाटकम सेवा भाया उठो जकोण जाग, येडी कर्नाटक। ओने लतरा देखणो, ओने रिकणो, पण एक मने तोंदरी आटो वाटच, के बालबच्चान सालाई शिकाव। आणि याडी तो आपण पूजा कराचाच, पूजा करेरो, पूजा विरोध कोनी करो, पण आपण 1000, 1500 बकरी काटाचा, तो 10 बकरी काटेरो। एर करता विद्या धन गुप्त धन, विद्या देश घूमनी, विद्या परदेश, विद्या की जो बात करेगा, देश पे राज करेगा। जहर पीने वाला खुद मरता है और शराब पीने वाला परिवार को लेके मरता है। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय जेतालाल बापू। वाव, कसें कतो आपणे बापू के रमेश महाराज, दुनियामा काई कराचो को शिक्षण दो, शिक्षण व्यवस्थेम उडसाव। 10-15 बकरी काटेर कोनी, ओमा एक काटन पूजापाती करते दुनियामा शिक्षण व्यवस्था घण इम्पॉर्टंट छ करन केच। मालाधारीगळू चालन आमलेस, मालाधारीगळू वाते करामा। जय सेवालाल बापू। आपणे नाम बापू? निंगा नायक बापू। कतरा दाड वेगी माले घालन? 9 दाड वेगे बापू। 9 दाड। हाँ। तम कदेती पादयात्रा करलेन आमले जकोण? हम गर्भगुडी तांडेती सीधा सुरगोंडन कोपन पादयात्रा। कतरा आदमी आमले जो? हम 47 बापू छा याडी। तमुना सेवा भाया पर नमकी काई वास्तेती तमुना माले घालनू करन केन कतो बापूर एकच भक्ती कतरीस कोनी। हाँ, हाँ। सावरार कनसगुळू रस। हाँ, हाँ। तम काई उद्देश मेलेन माले घाल मेले? आज हमारा कष्टा सुखा दूर करेत बापू। आज हमार नंगरीन आचोती रकाड़ेत। हमार तांडेन एक आचो नाम लायद। हम आरे जकोण बापू दिंडी आचेती आयद। हई के तांडेन एक हमारा एक, हाँ। ऊ रीतीती तम एक देवेर भक्ती करले। हाँ, हाँ। तम नाम काई बापू? हाँ, कोटेश नायक अंत। तम कतरा दाड वेगे माले घालन? हम एक 15 वर्ष वेगे। 15 वर्षाती माले घालते आरे? घालते आरे। ई जागा नन कतरा वर्ष वेगी? ई जागा ना 15 वर्ष। 15 वर्षाती माले घालते ना। तमुना देवेर भक्तीती एकुडी सेवा भाया करन कतो सेरी मनसे माने लग मला जो पण एक गुरु आपणे समाज। हाँ। माले घाले जर पर चेंजेस काई कर किदे? चेंजेस वोच, वोच। काई चेंज? मतलब हम जकोण कती चावत, काई चाव जकोण खातो, काई चाव जकोण ई करते ते, पीते खाते दगरे हिंडते ते। आदरू बापू मुन एक आच वाटेन लान थांबेलोच क जकोण हम बाहेर ऊपर घणो नमकी छ मुन। सज्जी गोनी बेबेटा आचे वनो सेदी आचेती देख लेतानी। सेनीरी एक रीतीती जामा कजस वाट आच लगाड मेलो छ मुन। तमुन माले घाल जेती बी चेंजेस करनो आचो वाट लगाड मेलोस करें के। तम काई कर सको छो आंग? हम काई छेनी, अब हम सेवालाल नावे परच आच वाट दखाड़ रोज बापू केन ओर भक्ति परच जाहिर। ओर भक्ति पर अंतु काम करे। काम करे। ओके। बापू, मालाधारीगळू जोतेगे आमलेचो। हाँ। तमुन काई अनसरीस मालाधारीगळूमा रमेश महाराज के। हाँ। शिक्षण व्यवस्थेम उडसाणो क्या? हाँ। तम काई कुचो? मा काई कुचो, ई बोर्ड गटली पर फर्स्ट काई वेतो कोनी येता। अब 20 वर्ष होटो, 20 वर्ष होटो, अत काई काई वेती कोनी, एक गटली वेती, कांटा भाटा वेते, ओन हमार हडगली तालुके वाळ, हरपनळी तालुके वाळ, 200-250 गोर भाई, तांड तांड जागृति किदे, बाहेर गडेना, अत अतानीन, अत से नाडर केळा से फोन होते बगाने जाते थे। जना ये बिल्डिंग वेती कोनी, जना कोई वेती कोनी। ये गटला परा, राबो जको CTA Ramnayak. रामानायक बापू चार्टरेबल अकाउंटेंट वेतो बेंगलुरुमा। ओर पग पकड़तानी अतेर लोग सगो ईश्वर नायक विया, राघवेंद्र नायक विया, आपण दावणगिरी लायर विया, अजी अज्जे अनेक आपणे मुखंडरो जनजागृती करतानी अत कार्यक्रम कीदे। जेर पछे अतेर गोर छे पी पीतानी खाले खालेतानी अजको दारू पिलेन झगड़ो करतेते ये गटली पर। ओन हमार मालाधारी कोना नुग्गे, जेर पछ वो होड़ो सरके, जेर पछ कमिटी वीता, अब अनेक MLA, MP, महाराजगुरु शेजारेता, अब कनिष्ठ 1.25 ಲಕ್ಷ गोर मालाधारीगुरु अत आवस। सवारा 15 दाड़ेर माली, 13 दाड़ेर माली, 11 दाड़ेर माली, 9 दाड़ेर, 7 दाड़ेर, 5 दाड़ेर, 3 दाड़ेर, 1 दाड़ेर। एसे घालेन अत आवसा, अत सेवालाल उगमा ओजगो जागा हुआ, सेवालाल पवाड़ा कीदोसा, हम 2 साल अत्ता, 2016 मा एकुणा नाटक प्रदर्शन कीदेसा, 2008 मा एकुणा नाटक प्रदर्शन कर ओर चरित्र हम बोलेसा। हमार भायां सेद सेवालालेर प्रति एक नर नाड़ी मा रक्त रक्त मा ओर भायार नाम ले लेतानी ये तावड़े मा, ये वाले मा, ये सीए मा, वो सीता मा पाणी करलेन महान भक्तुर वेन आज याडी आदिशक्ति मरिया याडी सेवालाल सद्गुरु रामेश महाराज, रामराव महाराज, एनेर बापे तो होटो महाराज बराडे ती आतो तो तुकाराम बापू, वो जो तांडेम जावच ना जको, तांडेर भार रेतो तो, ओर पछ तांडे माई आणु ना जको, ये भायाउन भजने ती, भक्ति ती, ओन माई बुला लेती ते। वो कुणसी बीर माणसूर हातेर खादो कोनी, बीर माणसूर पाणी भी देतो कोनी, उन्हों देना को तो वो हाते ती करले खालेन जाते ते। ये महाराज रमेश बापू कर्नाटक मा जागृति करोता, क्रांति करोता, सेवालाल महाराजेर काई कार्यक्रम चालू कतो कर्नाटक दी चालू रोता। अब थडेसे दारसे मा बावागड़े मा कतो पोरादेवी मा, कर्नाटक भवन केन वत्त बणेर छा, वत्त भक्तिधाम विचा कर्नाटक भवन वेनो, भवन वतो वत्त रामराव महाराजेर वयस वेरी छा, बापू स्वर्गलोकेन गोजर पछा, ओर आपण कर्नाटक भवने मा ओर एक मंदिर वेणु कदानी केन हमार एक सपनो छा। ओर रमेश महाराज सपनो छा। रामराव महाराजेर मंदिर वेणु। मंदिर वेणु कदानी। हमार टेंशन इडी कर्नाटकेर। सेवालाल कर्नाटकेरो, वत्त इके वोच। उठो जो पैदा हो जो कर्नाटके मा। जो रमेश महाराज, रामराव महाराज, वो तुकाराम महाराज, वो नूर मलके ती आमेलो से बावन से दर्शना दिनेचा, वो ये पवित्र भूमि करगेचा, अज्ञानीना ज्ञाना दिनेचा, अब वसे तमासरिक भाईने, भियावने, से युग सज्ज बूटे तानीन, अब एक सेवालाल सैनेच। आंग युद्ध करते ते क्यों जाते ते, जीव एक सेवालाल सैनेच बा। सेवालाल सैने मालाधारीगुळु हवा, आपण कोनी कवा। वो जनजागृति करता, आदमीन आचो मार्ग देता, सत्य ती बोलचा, सत्य ती रच वो, कन्या कोई भी वो तप करे नी। ओके, अब अत्रा वगत के मालाधारीगुळु सत्य ती बोलच, से करच, ई तो आपणेरे मा से बंजारा कदना रक्तमा आमली जुकुण जाव। आद्रे मालाधारीगळुन चेंजेस काई करो तो आपणे समाज उद्धार विये कसो कोण तमार कल्पना? सरे मन कल्पना छा, आपणे गोर एमा माला किसें घालामा छा कतो, ಕೆಲವರು ಭಕ್ತಿ ಪ್ರಧಾನವಾಗಿ हम सेवालाले माला करते स्वइच्छे ती घालच। अज्जे काई कतो, मार बेटा बल्ला चाल करो छा, बापू ओन सद्गुतीन ला, जना वो अरे बाहेर देती ना, ओन माले घालतानी ओन सन्मार्गान लावच। ई चालरी छा। येरंते पिये खायवाळ। ಸಾಕಷ್ಟು ಕಡೆ ಮಾಲಾಧಾರಿಗಳುನ್ देखाचा। पांदाड घालच, दुश्चटगळुन अजी इनमाल वेते जास। तांडगळुन दुश्चटगळु जास्ती वेरीस। मालाधारीगळुन तम काई मेसेज दोचो एर बग्गे? हाँ, एर बग्गे मेसेज मालाधारी काई कदस। मालाधारीगळु वे कन्नाई भी काई भी पिये नी। ये दारू पियर बंद कर देना, ये भाई वच। नानकी, मोट, या, बाप, काकी, काका, नानी, नाना, दादी, अनु मलके ओनु पगे पड़च। तो वो कसे पड़चा? सेवालाले रूपेम पड़च ओना। मरियम्मा याडी रूपेम ओनु पड़च। तो ओर अनुयायीगळु, सेवालाले अनुयायीगळु, धोर बट्टी घालणु, सत्य केणु, दारू न पीणु, चटा न करणु, दुष्टनु न देखणु, वस सैन्य अब कर्नाटक मा 1.25 लक्ष। माले काढना कदर पसेजी साकष्टु ऊ धंधो लागस तो ओर बगे। वो ना, वो कर्मेले वो जो चोट खारेचा, अने घरे मा घणा आदमी मरगेच, घणा आदमी मरगेच। ओर बग्गे घणा आदमी चोट खामेलेचा, मरगेच केलवुर, वाटे पर पडगेच। केनी अन्याय किदे को तो ॲक्सिडेंट वेन मरजाच वो। तना उसेच सेन भयाच, भया कतराचा वो भक्ती रच, भक्ती करता वो देव रच। ओके। अत्री संदेश। Thank you. अत्रा वगतीते सेवालाल महाराजर मालाधारीगळु केरेच शिक्षण व्यवस्थे देर जतेती मालाधारीगळु दुश्चटगळुन दूर करनु, ओतेती प्रॉब्लम्सगळु साकष्टु ಕೆಲವೊಂದು ಘಟನೆಗಳು देखमले चाकेन। अजी साकष्टु जनार माहिती लेमा हर तांडेमा काई काई रीति मालाधारीगळु छ, ओनार ओपिनियन काई, साकष्टु दुश्चटगळुन साकष्टु तांडे डॉक्युमेंटरी प्रकार देखते आमलेचा। कुत्रा तांडेमा ई दुश्चटगळुन बाहर कररेचा, मालाधारीगळु केरे ओन सत्य काई, एन पालेस रेस काई करेंके 3 टीवी बंजारा मुखांतर कुद्दवागी तमुन अदी देकाल दिदांचु। म सुरेशमा, जय सेवालाल। जय सेवा। सद्गुरु सेवालाल महाराज की जय।